देवका उधमपुर च शिव मंदर च महाशिवरात्रि दे मौके पर बड़ी गिनतरी च श्रद्धालुएं हाजरी भरी ते पवित्र शिवलिंग उप्पर जल ढालेआ ते दलस्सी चाढ़ी। लम्मी-लम्मी कतारें श्रद्धालु भगवान भोलेनाथ दे दर्शन करने गितै खड़ोते दे दिक्खे गे। मंदर दी रौनक दिखदे गै बनदी ही। शिवरात्रि दा इन्ना बड्डा त्यहार ऐ ते अस अज्ज मां देविका दे चरणें च आए दे न ते अस अज्ज मनोकामना मंगी असें अज्ज देवका मां कोला, शिवजी भगवान जी कोला कि हिंदुस्तान दी तरक्की कीती जाए, तरक्की होई जा। ते अस इ'यै चाह्न्ने आं कि देवका माता दे चरणें च सब लोक जम्मू कश्मीर दे आन, हाजरी लान। देवका माता कोई निक्की जगह निं ऐ, गंगा दी बड्डी भैन ऐ। अस इ'यै चाह्न्ने कि साढ़ी देवका माता दे चरणें च लोक आन ते हाजरी लान। महाशिवरात्रि दे मौके पर कठुआ दे सब्भै शिवालयें च बडले थमां गै श्रद्धालुएं दा तांता लग्गा रेहा। श्रद्धालुएं शिवलिंग उप्पर जल ढालेआ ते फुल्ल ते बिल पत्तरी चाढ़ी। मंदरें च जयकारे लाए गे ते पूजा अर्चना करियै शंकर भगवान दे दर्शन कीते ते आशीर्वाद प्राप्त कीता। हजारें दी संख्या दे बिच लोक जेह्ड़े न, ओह् अज्ज सवेरे कोला लेइयै ते हून रातीं तक्कर जेह्ड़े न, एह् लोक चलने न, उ'नें जलधारा इत्थै करनी ऐ। अज्ज दे दिन असीं एह् कामना करने कि जिन्ने बी लोक जेह्ड़े न साढ़े समाज दे बिच, पूरे भारत वर्ष दे बिच, ओह् केह् करने कि उ'नेंगी भोले बाबा अपना पूरा पूरा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, ओह् उ'नेंगी देऐ ते उं'दी जेह्ड़ी मन दी जेह्ड़ी ऐ शांति मिलै, ओह् देश दे बिच तरक्की करन ते जे बच्चे तरक्की करनगे ते साढ़ा देश जेह्ड़ा ऐ, एह् तरक्की। रजौरी जिले च बी शिवरात्रि दी धुम्म दिक्खी गेई। रजौरी दे प्राचीन शिव मंदर च बडले थमां गै शिव भक्तें दी भीड़ दिक्खी गेई। शिव भक्तें शिवलिंग उप्पर जल ते दलस्सी ढाली ते फुल्ल ते बिल पत्तरी अर्पित करियै पूजा अर्चना कीती ते मनै दी मुराद पाई। हर पासे अज्ज इस डुग्गर देश दे विच, इस डुग्गर प्रदेश दे विच, भोलेनाथ दे हर मंदर दे विच बड़ी खुशियें कन्नै सारे गै श्रद्धालु अज्ज जल चढ़ा करदे न। इस प्राचीन मंदर दी ते बड़ी बड़ी परानी परंपरा ऐ। हर साल दी तरह इस साल दे विच बी भंडारे दा आयोजन कीता जंदा ऐ। रजौरी दा ऐतिहासिक प्राचीन शिव मंदर ऐ, जेह्ड़ा इतिहास दे मताबक लगभग 350 साल पराना मंदर ऐ। हर साल जेह्ड़ा ऐ शिवरात्रि दे उपलक्ष्य च इत्थै इक विशाल लंगर भंडारा बी कीता जंदा ऐ। उस्सै परंपरा गी बराबर रखदे होई इस साल बी जेह्ड़ा शिवरात्रि दा कार्यक्रम ऐ, बड़ा गै हर्ष। सांबा जिले दे परमंडल ते उत्तरबैह्नी च महाशिवरात्रि दा त्यहार धार्मिक श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाया जा'रदा ऐ। परमंडल गी लौह्का काशी बी आखदे न। उत्तरबैह्नी च गुप्त गंगा दा बड़ा म्हत्तव ऐ। बडले थमां गै श्रद्धालु भगवान भोलेनाथ यानी शिवलिंग उप्पर जल ढाला दे हे ते पूजा अर्चना करा करदे हे। इस मौके लंगर बी लाया गेआ। लोकें दी होंदी ऐ अपनी आस्था जेह्ड़ी जुड़ी दी होंदी शिवजी भगवान जी कन्नै, ओह् इत्थै जे मत्था टेकदे, अपनी मुराद पूरी करदे। और अपना जेह्ड़ा बी लंगर शंगर जेह्ड़ा बी लग्गे दा, ओह् बी चखदे। रातीं इत्थै अपना जेह्ड़ा शिव भजना, जेह्ड़ा रुद्री अक्ष जिसी अस आखने आं, चार पैह्र जेह्ड़े अपने आरतियां होंदियां, ओह् होंदियां इत्थै। एह् जेह्ड़ा प्राचीन मंदर ऐ उत्तरबैह्नी च, एह् जेह्ड़ा ऐ, इत्थै शिवलिंग बड़े ज्यादा न। और तुसी इ'नें शिवलिंग जेह्ड़े न, इत्थै आइयै लोक अपनी अपनी आस्था रखदे न, अपने मनोकामना रखदे। रजौरी च J&K bank आसेआ इक जागरूकता कैंप लाया गेआ। कैंप च रजौरी जिले दे सब्भै ब्लाकें दे चेयरमैन, सरपैंचें ते पैंचें हिस्सा लैता। J&K bank head office दे डीजीएम आशुतोष सरीन होरें प्रधानमंत्री जन धन योजना राहें लाभार्थियें दे खाते च डायरैक्ट पैसे ट्रांसफर करने दे अलावा किसान credit card scheme, education loan scheme ते बैंक दे होर आमदन बधाने आह्ले कार्यक्रमें दी जानकारी दित्ती। एक मुहिम चल रही है, वो है जो प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, 12 रुपए में 2 लाख का बीमा साल का, और प्रधानमंत्री जीवन बीमा योजना, जिसमें 330 रुपए में 2 लाख का बीमा होता है एक साल का। तो वो जो भी इसमें जो बेनिफिशरीज हैं, वो हम एनरोल करना चाहते हैं। कठुआ बस अड्डे पर ना ते मुसाफरें ताईं ते ना गै बस ड्राइवरें लेई कोई सुविधा उपलब्ध ऐ। बस अड्डे उप्पर रोजाना 500 कोला 700 तोड़ी बसें दा आना जाना लग्गे दा रौंह्दा ऐ, लेकिन अड्डे उप्पर बिजली, पानी दी कोई सुविधा नेईं ऐ। इसदे अलावा साफ सफाई दा बी कोई प्रबंध नेईं ऐ। खड्डा दिक्खो, इद्धर पानी दी कोई सुविधा नहीं, बैठने दी कोई सुविधा नहीं। बारिश, इद्धर जेह्ड़ा इक बोर कराए दा, ओह् खाल्ली नांऽ दा गै बोर रेही गेआ, पानी कदें नुहाड़े च दिक्खेआ निं असें। गवर्नर साहब अग्गें गुजारिश कीती जंदी ऐ कि खुद आइयै इक बारी इस अड्डे दा मौका दिक्खन। कठुए रूट दी बी सर्विस ऐ, इत्थै औंदियां, बलौर दियां औंदियां, बनी बसोहली गड्डियां जंदियां, लोआंग तक गड्डियां जंदियां। इन्ने लोक इत्थै औंदे न, ना इत्थै कोई लाइट दा प्रबंध ऐ। बैंच न जेह्ड़े, ओह् बी टुट्टे दे भज्जे दे लग्गे दे न इत्थै। डीसी साहब होर इ'यै साढ़ा ओह् ऐ कि औन इत्थै दिक्खन हालात मौके उप्पर आनियै।